संगवारी हो, जय जोहार। ये हा परसा के पेड़ हे। ये देखो, परसा पत्ता दिखत हे, अउ ये पूरा पेड़ हे परसा के। यही ला हिंदी में पलास बोलथे, और एकर वैज्ञानिक नाम हे ब्यूटिया मोनोस्पर्मा। जो पढ़िया लइका मन हे, ओमन ला काम आथे नाम हा। और पूरा देश विदेश, पूरा विश्व में यही नाम से जानथे, वैज्ञानिक नाम से। संगवारी हो, ये परसा पान हा इसने नहीं है, बहुत फायदा के भी चीज़ है। एकर पत्ता जो दिखत हे ना, देखो पत्ता, मान लो काकरो कोई खरही धर लिस या पेशाब में जलन होत हे, बार बार पेशाब लगत हे गर्मी के मारे, तो अपन बॉडी के नीचे में, नाभि के नीचे में दबा लिही ना पत्ता ला, तो आधा घंटा में ना कतनो खरही धर रही, जलन होत रही ना, दर्द देत रही, वो ह माड़ जाथे। वो मतलब अतना पावरफुल हे, मतलब पूरा शीतल करथे, ठंडा करथे। वो जगह जो गर्मी के कारण होए रथे ना, मान लो, ओला ये ठंडा करथे। तो ओमे लाभकारी, जैसे काकरो खरही धर ली, बार बार पेशाब होथे ना, दबा के देखू, नाभि के नीचे, बॉडी के नीचे में, वो ह ठीक करथे। महिला मन ला ज़्यादा समस्या होथे, ओकर कोथा में जलन वगैरह, तो ओकर बर अउ अच्छा है। और संगवारी हो, यही पेड़ के फूल के ना, तिहार में, होली तिहार में एकरे पहिली के जमाना में रंग खेले, एकर फूल ला डबका के रंग निकाले। अब ये शरीर ला ठंडा भी करे, मस्त चीज़ है। चर्म रोग ला भी अच्छा काम करथे ओकर फूल के रस। त कहती पहिली के मन ना यही में रंग खेले होली के दिन। और संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ना एकर जड़ के ना सोहई बनाथे। देखे हो, देवारी के दिन सब गरवा मन ला सोहई बांधथे, है ना, बछरू ल बांधथे, गाय ल बांधथे, सब ला बांधथे। तो काबर बांधथे पता है? यही कारण से, मतलब ना एकर जो जड़ होथे ना, बहुत आँख के लिए फ़ायदा है। तो गला म बांधथे जानवर मन के, तो ओला ना ओकर जो गर्दन वाले एरिया ला ना बहुत फ़ायदा पहुँचाथे, ओकर आँखी के रोशनी बढ़ाथे। अउ अब देखो, पूरा बारिश भर में, बरसात भर में पूरा बइला मन ह, गाय मन ह सब कमाए रहिथे, त शरीर में पूरा दर्द भर जाए रहिथे। तो ये सोहई जो बांधथे ना ओकर गला में, तो वो ना ओकर दर्द ला घलोक पीसथे पूरा शरीर के। एकर जो गुण है, एकर से देखबो राउत मन ह ना सोहई बनाथे ना एकरे, तो एकर जड़ ला कुचर कचर के सब ना एकर जड़ के ना पूरा सोहई बनाथे। और संगवारी हो, एकर ना, का बोलथे, एकर नीचे जड़ ला कोई आदमी मन भी खाही ना, एकदम जैसे कि नवा नवा पौधा है, केंवची केंवची, ओला जो कोई खाही ना, तो ओकर में भी ताकत आथे। मतलब इतना फायदे का चीज़ है। तो ये परसा पान इसने मत समझो संगवारी हो। ठीक है संगवारी हो, धन्यवाद। शेयर भी कर दो भैया ला।